बताओ है इतना महंग महंग सामान किन के बोरूसी भाई। हाँ भाई 12 केस झाड़ता रहो बाप तनका यदि भइल बड़ा होई सवारी हो गइल बड़ा का हमका बूढ़ बनी छवारिक बनी ना सवारी के बड़ो मोच कतने करना कलाकारी कतने बनी हमका बूढ़ थोड़ी बनी ना ना बुढ़ाइल नहीं को जवान बड़ा करिए नु बाबी की रंगले बड़ो ना कल्ला बाटे तो सवारी बनता रहो छवारिक बानी तो मार दो बने कौन बात सवारी कर मालूम बा कौन सवारी खो 4 किस्म के होला सवारी हैं 4 किस्म के छवारी। हाँ 4 किस्म के होला देखो एगो छवारी खुबे कि ओकरे में पैसा ना रही पॉकेट में चोरा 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 गुटका मने खाई हने चुवाई वो एगो छवारी के हो। आ 2 नंबर छवारी के बताओ आ 2 नंबर जो हुए नु तो उन केहू से मने एथी ना रहेला उ चुपचाप अपना काम में लागो रही आ मने जथी मने ओकरा मन में आई जथी करी या कमाई या दी करी 2 नंबर छवारी 2 नंबर हुए। 3 नंबर बताओ आ 3 नंबर छवारी हुए जोन की दारू पी के एकदम दारुए के चक्कर में रही खाली जथी मने बेच के खाई हां ओकरा मर्जी के बात बा। आ 4 नंबर होवे नु हां बुझो जे लड़का से कोनो मतलब ना हो ना खाली लड़की से मतलब हो मेहरारू से लड़की से ओकरा तो लड़की चाहिए कि लड़की के नंबर चाहिए बस। हां जानतर का करेला 4 नंबर सवारी के बात कहतनी हां भैया जाता रहने से हां तो उनका से कोनो मतलब नहीं है भैया से मतलब नहीं ना बगल के चल गई आज घर में जाई नु तो कोई ए भौजी भैया कहाँ बारन आ तो ए बउआ जी अभी नु गोनी हो आ तो ना भेटइलो न 4 दिन से खोजे तनी भेटे ना भइलो। अच्छा तो भौजी तो पढ़ल लिखल तो नहीं थी ना तो उ कहियन अच्छा बउआ जी कोनो बात नहीं है आ तो नंबर उमर बा हमको हां आ तो नंबर तो हमरा लगे मोबाइल में न बा सेट कइले बारन उन कइले बारन। अच्छा हां ले लो के बोलू नंबर है मोबाइल ले ली बोलू। हां हां तो उ का करियन की हां मोबाइल लेके हां अपन मोबाइल तो साइलेंस पे लगा दियो हां रिंगटोन बंद कर दियो हां आ उनका मोबाइल से अपना मोबाइल में मिस कॉल मार दियो। अच्छा भैया के नंबर देखलत नहीं के जाइला ना भौजी पढ़ल लिखल थोड़े बारी केकर नंबर निकला था का निकला था ना भौजी का उसे मतलब नहीं है तो का करी हन हां मिस कॉल मार देलन हां उनकर काम हो गई लोग वहाँ से कोई ठीक बा भौजी अब बिहान अब बात हो जाई उनका से अब एक बार कोई हुई हन चाहे दी हुई हन घरे अइबे करियन कही हो चाहे हम नंबर बदलई फोन करें हां मैंने लापरवाही खानी के चल दी आ वो दिन फोन ना हुई ना ना वो दिन फोन ना हुई बिहान भइला फोन हुई बिहान भइला 10 बजे रात के। अच्छा पहले मिस कॉल दे दिहन पहले मिस कॉल हाँ पहले मिस कॉल दे दिहन तो मिस कॉल तो ऊपर टंगा जला छुट्टी कॉल में मार दवा हाँ ऊपरे रहेला ऊपरे रहेला हम कहाँ देखले बनी मने कहेला लो हाँ ऊपरे टंगा जला उ हाँ भौजी तो उलिट पुलिट के देखा तारी हैंगो हाँ केकर नंबर हो नया नंबर लौकता का बात हो तरह नीचे से फिर ऊपर से फिर नीचे से हाँ ना अब तो शौक कली हो केकर नंबर हो नया नंबर लौकता माने कहीं हो माने हतरे उलट पलट के नंबर देखते रहे हाँ ना आ तब तले फोन कर देलन फिर 5 मिनट रुक के नया नंबर आवेला तो ऊपर नु टंगा जाला हाँ ऊपर टंगा जाला वो छुट्टी कॉल में चल जाला वो तो अब 5 मिनट के बाद फोन करी हम का समाचार बा तो इब तो पूछियन भौजी तो पूछियन के हाँ आ तो जा भौजी तू होई हो हाँ तू हो बोलू हाँ हम लगाओ तो रही देखो ना भैया लगे लेकिन गलती नंबर एगो मिल गई को हो तोहरे लगा सब ठीक है बात कोनो बात नहीं है तोहरे से बात हो जाती कोनो दिक्कत बा अब लोग बती आवे फिर ज्यादा ना वो दिन बती 2 मिनट हाँ 2 मिनट बती आ ओकरे बाद में काट दियन फोन फिर बिहान बोले अब बढ़ जाता है टाइम हाँ भौजी का समाचार बा केंग बा लेकिन वो लायक भौजी होई तो बती हो वो लायक ना होई तो ना बती वो लायक अगर ना होई नु तो ना बतियन वो काहे के बतियास काट उठ दियन फोन यही कारण से तो मेहरारू भागो तारी सो
यही कारण से मोबाइले ऐसा चीज भइल बा। ठीक कहता रे भैया, यही कारण से मेहरारू भागत रही सन। यही कारण से भागत रही सन। मोबाइल सब करावता मोबाइल। बहुत गलत चीज बा मोबाइल मार दवा। खून करावेला मोबाइले बा। सब काम करावता मोबाइल। भगावेला आदमी के मोबाइले बा। टेंशन देवेला आदमी के मोबाइले बा। मोबाइल के जरिए बहुत नुकसान बा। बहुत नुकसान बा। एकर कोनो और नहीं है, सुन लो। हाँ, बहुत ज्यादा एकरा चलते नुकसान बा। अब देखो आगे आगे देखो कितना नुकसान होता। अब देखो अब तो निकल गइल बा एथी नेट वाला बड़ा मोबाइल। हाँ, हां स्क्रीन टच है। हाथ से चलावेला कि लाते? हम तो ना बुझला हमरा वो लाते दाब चलाव जाला कि हाथ देखी नहीं है खोदत रहेला सन। हम तो देखनी एगोड़ा के लात से चलावत रहे। लात से चलावत रहे? हां, अंगूठवा दबावत रहे वो। ओहो, तो हम कनी लात वाला स्क्रीन टच होई। लात वाला ना? हां, हेते रहेला कोनो। हां, हाथ वाला कौन होगा वो? हाथ वाला हम तो नहीं देखला मने हेते वर के एगो मोबाइल लेके एगो मने मेहरारू है सोहरिया एकदम ले रहे हैंगैया एकदम चलत रहे। तो ओकरा खातिर झोरा सिवावे के पड़ल होई ओकरा हो। हां, झोरा सिवावे के ना पड़ला। झोरवा काख में लगइले रहली सो वही मोबाइल खातिर नु। देखो जियो लोग के कमी नहीं होता वो मोबाइल के जरिए हो ना। बहुत कमी नहीं होता। तो बहुत कमी नहीं होता मोबाइल के जरिए दर्जी लोग के। हां, बहुत कमी नहीं होता जान लो। तो इहे सब मने बात बा, विचार बा। बड़ी मोबाइल जोन बा नु बहुत निमनो चीज बा, खराबो चीज बा। चक्कर में जे पड़ गइल नु विनाश हो जाई मोबाइल के चक्कर में। छवारी तो ओत बिता के उहे लागो रहता। पॉकेट में पैसा नहीं खे ना, लेकिन मोबाइल में रिचार्ज दूसरा के को दिया था तो करही के बा मार दवा। जैसे कि देखो ये घड़ी कोनो आदमी उन बानू जे लालच पर मरता। खाली लालच पर। हाँ, लालच पर मरता। रिचार्ज तो निको दियो तो निको देम रिचार्ज कह के बात करत रहता। आ रिचार्ज के बाद अब ठीक बा बतियाव जान लो। हमरो अब तंगा नदी आवता फोन आवता जान लो। फोन आवता? हां, फोन आवता। अच्छा रहो ना के कोन नंबर हो? हेलो। हाँ, आगो नहीं ये तंका बगीचों में बैठल बानी। हाँ, आगो नहीं हम।